मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, आजेर दाड़ो लेकेर ग्रंथ 20मो हासेमा छ जको ए खबरेउन आचो सामळो। ए हासेमा आगड़िया मिरियामेर मौत दिखावचे, ओर पचा आखरी परे अहरोनेर मौत दिखावचे। मोशा किजोको कसूर, एदोम किजोको पाप, ए से खबरेउती इस्राएल चाल नतो प्रयाण थम जावचे। आतेती ई सुदो वागदान जमीमा जाऊ करचे। ए 40 वरस अडबीमाज एवडी ओडी फरू किदे। ए प्रयाणेमा नतो ए चालनीमा इस्राएलेन आयोजको से सदा भावटीज। हनुज हापण ए जीवनेमा सदा भावटी छे। कनावतो देवेर खातरी ढैंती, देवेर सोंची ढैंती हापण दूर वे जावाचां को, जनाती हापणेन से भावटीज रचे, दुख रचे। अब सामळो 20मो हासेमारी खबरेउने। अगडीर मिना इस्राएल्युल सारी समाज सीनु अडबीमा आये, जन से कादेशुमा उतरे, वत मिरियाम मरजान, वत वन मसाण किदे। वो समाजमेने पाणी छेनी जेर वासे, वो से मोशा अहरोनेर उंपरे विरोध वेन उठे, जन से मोशाती वादना किदे। वादना करते, बापुरे, हमार भाईबंद मरगे जना, हम सदा यहोवा देवेर मुणागे मरगे वांतो, कतराई को आचो वेतो कांई को, ए अडबीर मलकीमा हमेन कांई वास लेन आयो, हम हमार जीवाल अतज मर जावणो के, इजिप्ट मलकी मांयती हमेन अत कांई वासु लायो, अत मारेन लायो के, ए जागीमा दाणा छेनी, अंजुरेर फळ छेनी, अंगुरेर कांई बी छेनी, पियेन पाणी छेनी कन के। जना मोशा अहरोन सारी समाजमेर मुणागे दर्शने डेरामा जाताणी उंदो पड़न देवेन धोके। जना यहोवा देवेरो महिमा उंदेन दिकायो। जना यहोवा देव मोशान हक देताणी हनु केरोचे, तार हातेमा लकडीन लेले, तू तार भिया छ जको अहरोन तम दोई भळन सारी समाजमेने एक जागा गोळा करो। वोते वो देखू कर जनाज उंदेर मुणागज वो भाटाती वाते कर, वो भाटा पाणी दचे। भाटा मांयती आरोजको पाणी सारी समाजमेने उंदेर गावडी गोदाने पियेन दो। जना यहोवा देवेर हकमेर नई मोशा ओर आंगणी मांयती लकडीन लेन गो। वो भाटार मुणाग मोशा अहरोन सारी समाजमेने गोळा किदे। जना मोशा इस्राएलुती केरोचे, कठिनती भरान छो जको तम से वेन सामळो, हम ये भाटा मांयती तमार वासु पाणी लावणो के। मोशा ओर हात पाडन 2 हप्ता ओर लकडीती ओ भाटान मारते खम पाणी अस्मान भाटा मांयती निकळन आयो। जना सारी समाज गावडी गोदा जीवाल से सदा पीदे। जना यहोवा देव मोशा अहरोनती केरोचे, तम इस्राएलेर अंकीर मुणागे मार पवित्रेने सन्मान किदे कोनी, मन तम नमे कोनी, जेर कांडस तम ये समाजमेने वागदान जमीमा लेन जावनी कन देव को, वो मेरीबा जाग कन केरायो। कांई वासा कतो इस्राएल्युल यहोवाती वादना किदे जना उंदेर वचला वन वो पवित्र करलिदो। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, भाईवो, भेनेवो, ए हासीमा अगडियाज मिरियाम मरगी। एकज एक वातेती ओर जीवनेर चरित्रा सारी पूर वेगो, वो मरगी, मसाण वेगी। ओर पचे इस्राएल फरन कादेशुन आये। 38 वर्षेमा अगडीर हप्ता आते फरन अता आये। अतरा वरस कति कति को फरे, देव उंदेन कतराई को खेवड़ीन सिकायो, सिकातो आयो। हनुज हापड़ेन सदा ए जगेर अडबीमा देव हापड़ेन कतराई को खेवड़ीने सिकातो आरोचे। हापणे जीवनेमा कतराई को खेवड़ी सीखताणी छा, उजी सीकेरो छे। जन से गुणगते छे, हापड़ेन पियेन पाणी छेनी, पाणी छेनी जूं मर जावांचा कन केरे छे। हनुज ए रांग सदा एक हप्ता पाणी छेनी कन गुणगे, रोये। अब सदा ऊज रोवणी रोये लाग। कांई केरेच कतो दूध मंगाळे तेल व्यारन जाव जको मलक कचे। दूध छेनी, मंगाळे तेल छेनी, आखरी प्रे पियेन पाणी सदा छेनी। थोड़ा सेक आदमी रच कांई, उंदेन दस्यो को कमती वेगो कतो धेर तोड़ताड़ करनागचे, जोरतीन कलकारी मारन रोवचे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ये जगेती हापण स्वर्गलोकेन जारेचा। ई स्वर्गलोक कोनी, अत हापण शाश्वत दाड़ हर घड़ी हमेशा रानी। हापण से सदा ये जगेमा यात्रा कररेचा। हापणो जीवनेरो यात्रा छे। कत्ती सदा रेन वकत छेनी, आंग चालन जायरो छे। अबेर हप्ता आते इस्राएल्युल गुणगे जना देवेरो महिमा उंदेन दिकायो। देवेर महिमामा उंदेन कतराई को खुशी दिकावणो पण देवेर रीस दिकायो। लकडी झल्ल मोशा कन देव को मोशाती। ऊ लकडी अहरोनेर। सारी समाजेम एक जाग गोळा कर कन देव को, भाटाती वाते कर कन को। कांई वास भाटाती वाते कर कन को? निर्गमाकांडम 17मो हांसेमा देव भाटाने मार कन को कांई, जना भाटाने मारते खम भाटा माईती मीठो पाणी आयो। लपण भाटाने एकज हप्ता मारनो, दीमो हप्ता मारेर छेनी। इस्राएल्युल से सदा गुणगे। अब मोशा सदा गुणगेन सरू कीदो। मोशा असमान भावटीमा छे, वेलामा वेंटान छे। मोशा सदा हापणो सरीको आदमी छ कांई? 40 वरस, एक कठिन आदमी होती, एक कठिन जनुती वेला पड़न हारगो। हारगो जेर वासुज मोशान असमान रीस आई, रीसेने थमाड़ सको कोनी। कांई भाटा माईतीज पाणी आवणो के कन मोशा को, लपण ऊ कोनी अते, पाणी भाटा माईती देवाळो देवज, लपण मोशा अते ऊज कांई को कर्रो जूं, अत रीसेती भरान वाते कर्रो छे। ऊ भाटा येसु क्रिस्तु प्रभुने निशान वेन दिकाड़रो छे। मोशा अते भाटान मारेर छेनी, लपण भाटाती वाते कर कन देव को, भाटाती वाते करन भाटा माईती पाणी लावणो, लपण मोशा वाते न कर जूं भाटान मारो। ईज ई किदो जको कसूर काम, जेर कारण मोशार जीवनेमा कतराई को नष्टेन लालदो। अतराज कोनी, देव दिनो जको वागदान जमीमा धप सदा मेलो कोनी जूं डगरगो। वागदान जमीमा जायरो मोटो नसीबेन मोशा अत गमा लिदो। रीस आयरो आचोज, पण वो रीसेने घणो करलेर छेनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, खराब रीस रोष अतरा आचो कोनी हापणेने। ऊ भाटा येसु क्रिस्तुज। भाटाती वाते करनो मोशा अत, लपण वोन मारेर छेनी। उज्जे कप्ता येसु क्रिस्तुन सिलवाने मारेर छेनी। अगडी कुरिन्थी पत्रिका 10मो हस्सो 4मो हारी, से एकज आत्मार भाटा माईती पीदे, ऊ भाटा क्रिस्तुज। कन पौलु भक्तिदार अत केरो छे, मोशा कांई किदो कतो, एक हप्ता मारो जको भाटाने फरहाटो मारेर छेनी जूं रेणो। येसु क्रिस्तु प्रभुने एकज हप्ता हापण सेर पापेर कारणे सिलवा घलान छे। फरहाटो वने सिलवा घालेरो जरूरी छेनी। येसु एकज हप्ता मरगो, फरहाटो कन्नाई सदा ऊ मरेनी। ऊ भाटा हापणेन सिकारो जको सीखवाड़ी ईज। मोशा अते भाटाने मारो जेर कारणज वोन सजा आयो कोनी, पण वात मानो कोनी जेर कारणज ओरुंप्र देवेरो सजा आयो। देव को जूं किदो कोनी जेर कारणज सजा पायो मोशा। भाटान मारे लारे पाणी आयो कोनी जूं रेगो कोनी। पाणी भाटा माईती कुईती आयो? देवेरो कृपा कतरा मोटो वेन सको दिटेक भाईबंदो। प्रभु को, तम मने नमे कोनी, तम मने पवित्र किदे कोनी। कतो भाटा माईती पाणी लायरो कन कजुको, आयरो कन कजुको, ओज लाय जूं अत सोचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, मोशा ए जगेर वड़ेती छ जको वागदान जमीमा गो कोनी, पण एती उज्जी कतराई को घणो छ जको, आचो छ जको वागदान जमीमा गो। लेकेर ग्रंथ 20मो हस्सो 14मो हारीती 29मो हारी ताणु सामळो। कादेशु माईती मोशा एदोम राजे कने सोजाउन मेलेन पूछो, तार भाईबंद छ जको इस्राएल्युल कर्रे जको मनवी आचो सामळ। हमेने आयो जको भावटी से तोन मालम। वडबुड से इजिप्टुन गे, हम सदा वते असमान दाड़ रे, असमान भावटीने खेवे। इजिप्ट वाळ हमेने हमार वडबुड़ेउने कतराई को तरे घाले, भावटी पाड़े। जना हम यहोवा देवेन नोरा किदे, जना यहोवा देव हमार अर्जेन सामळो। ओर सोजाउन मेलेन इजिप्ट मलके माईती हमेन लेन आयो छे। हम तार पोलिमेरार कोसा प्रे कादेशु शारेमा छां। हमेने तार मलक लंगन जाय दे, खेतारीमा केन के, अंगुरेर बागीमा केन के, हम जावानी, तमा ढाबेर पाणी पीवानी, राजेर वाटेमा केन चालन डगर जावां छां। तमार मलक लंगन जावां जे लगू, डाव पाकतीमा वतो काई, जमण पाकतीमा वतो काई, फरन जूं, आचो जतेंती डगर जावां छां। जना एदोम केरो छे, तू मार मलकेमा केन जायेर छेनी, म तार मुणागे मा तलवारेती तमार समनक आऊं छूं। जना इस्राएलुल के, म मार जीवाल तार पाणी पीवां तो उंदेर मोल सदा देनाकां छां। चालताणी लंगन डगर जावां छां। अतराज जना एदोम को, तू आयरोज कोनी वेतो कन को। अतराज मा एदोम असमान जनुती मोटो फौजेती निकळन उंदेर समनक आयो। जना इस्राएल्युलने वो उंदेर मलकेमा केन जाय दिनो कोनी, जना इस्राएल्युल उंदे ढैंती पाकतीमा केन डगरगी। जना सारी समाज कादेशु माईंती निकळन होरू गटला ताणु आये। वते यहोवा देव होरू गटलार उंप्रे मोशा अहरोनेती वाते करन को, अहरोन मर जावच कन को। तम मेरीबा पाणी ढैं मार वाते न सामळ जुं मार उंप्र हाटो मारला बडे। जेर कारण मोशा, तू वाग्दान मलकेमा जायस नी। तू, अहरोन, ओर बेटा छ जको इलियाजर होरू गटलान चढो। मोशा अहरोनेर कपड़ान काढन ओर बेटा छ जको इलियाजरेन परायो। अहरोन मर जान उंदेर वडबुडे ढैं डगर जावच, वतज मर जावच। यहोवा देव हक दिनो जुं मोशा कीदो। सारी समाज देखते र जना वो गटलान चढे। इलियाजर ओर बापेर लत्ता कपड़ान प्यार लिदो। अहरोन गटलार उंप्र मरगो। जना मोशा इलियाजर दोई भळन गटला उतरन आये। अहरोन मरगो कन सारी समाजेन मालम वो जना इस्राएलीर कटमाळ से सदा अहरोनेर वासु 30 दाड़ दुख पाये। अर प्रेमेर ग्वार भाई बंधो, मोशा सासीज मोटो नायक, नायकेर उडपु पक्कोई मालम छ जको आचो नियतदार कळता मोटो नायक मोशा। जेर कारणज एदोमे ढैं आदमी ऊन मेलेन हम तार मलकेमा केन जावां जुं हमेन छुटी द कन को। ई एदोम कुण केलेरो छो? इस्राएलेर खास भाईज। मोशा एदोमेने उंदेर वचला छ जको जोड़ाने डगरगो जको चरित्रान मालम कीदो। हनु मालम कीदो तोई एदोम जाय दिनो कोनी। कतरा नोरा कीदो तोई एदोम वात मानो कोनी जुं डगरगो। जेर कारण अब ये सारी मलक फरन जायरो वो। मोशा ओ राजेर नियतिती करू कन केलदो ओडपु कीदो। लपण देवेर वाजलो से सदा बदला नाको। एदोमेने पूछेर कांई छेनी। दिया वाजलो रकाडो देव, रात अंगारे लूड़ो रकाडो देव। हनु देव उंदेर सात सोपत रेताणी, वजळो देताणी, इस्राएलीने अडबीमा केन चलायो। देवेर सोंचेर नई ये चालनो अतराज। उंदेर सोंचेर नई जल्दी डगर जावणो कन ये सेवेन सोंच किदे, लपण कांई चालो कोनी, उंदेर सोंच पारो कोनी। अब अहरोनेर बारेमा सांभळो, ये जगमा थोड़ोसेक रचे, रक्षणा पायो जकोज, लपण उंदेर जीवन सारी रक्षण फळ छेनी जुं दिकाव करचे, आत्मामा शांति छेनी जुं डगर जावचे, उंदेर जीवनेमा से सदा भावटीज, ओ रक्षणा पायो जको आदमीज, लपण उंदेमा शांति समाधान रेनी। अबे ये अहरोनेर जीवनो सासीज हनुज दिकारो छे। अडबीमा 40 वरस फरो, लपण वाग्दान जमीमा एक दाड़ सदा रो कोनी जुं अहरोन मरगो। पालेस्तीना मलकेर कारणे कतराईको स्वप्नो लिदो अहरोन, लपण एक दूधेर चुका के मंगळेर तेलेन चाको कोनी जुं डगरगो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, बगर विश्वासेमेर वडितीज हापणेमा असमान आदमी देवेर असिजेने गमालेरे छे। ये अहरोन मोटो पुजारी, ये पुजारीने जनुती कतराईको आचो दोस्ती रचे, आचो मतरो रचे। जन जीवरासुरेन लाताणी अहरोने दिने, जना अहरोन उंदेर पाप मेट वेर वासु कतराईको भोगण ओर हातेर उंपरेन दिनो जको आदमी। देव कतरा मोटो को, कतरा दयावाळो को, कृपा मेरेवाळो को, अहरोन जनुन मालम करेवाळो पुजारी। लपण अते अब अहरोन छेनी, इलियाजर ओर बाप छ जको अहरोनेर लत्ता कपड़ाने प्यारलेन गटला उतरन आयो। अब इलियाजर जनुने, जन लोकुने नवो पुजारी। लपण मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, हापणो प्रभु छ जको येसु क्रिस्तु प्रभुज हापणेन हर घड़ी र जको मोटो पुजारी वेन छे। हापणो मोटो पुजारी छ जको येसु क्रिस्तु प्रभुने अंत कन क जको छेनी, नास कन क जको छेनी, ऊ शाश्वत दाड़ हर घड़ी र जको एकज एक देव वेन छे। अब स्वर्गलोकेमा हापण सेर वासु मोटो पुजारी वेन हर घड़ी अरज करतो छे, हर घड़ी बंचरो छे। ऊ हापणेन सेने पक्कोई वळकन छे। वन हापण मालम करलेन ओर भक्तिमा चालेरोज शाश्वत जीव वेन छे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, येसु क्रिस्तु प्रभुने तम ओळकाणी करलिदे के? येसु क्रिस्तु प्रभुज तारो देव कन प्रभु कन मानलेताणी ओर भक्तिमा चालरो छी के? हनु वतो आजेर वक्ते प्रे देव तोने तार कटमाळेने कतराईको आशीष देरो छ कन येसु देवेमा काटो भरोसा रकाडन विश्वासमेर जीवनेमा आत्मार वडिती आंग बडन चाल। इस्राएलील अबे अडबीमा प्रयाण करेरो पूर वेगो। अब वो वाग्दान जमीमा धप मेलेन जारे छे। हनुज आपण से सदा स्वर्गलोकेर मलकेर साम प्रयाण करनो। येसु क्रिस्तु प्रभु हापणेन चलारो छे। आपण से सदा ये जगेमा परदेशी वेन यात्रा कररे जको वेन छां। हापण से स्वर्गलोकेने, हापण कास मलकेने पुंचां जे लगू रात जतनेती रेणो। आखरी प्रे एलियाजेर बारेमा थोड़ासेक वाती वना केलाऊं छूं। एर दी भाई छे, देव कोजूं किदे कोनी जना ओर दोई भाई अंगारेने व्यारी वेन मरगे। ई से सदा एलियाजर ओर आंकीती दीटो। अब आते ओर बाप छ जको अहरोन मरजारो जको सदा ओर आंकीती दीटो। ओर बापेर जागे प्रे एलियाजर मोटो पुजारी वो, मोटो पुजारी बणगो। ई मोटो पुजारी केन कजको होदा सारी इस्राएल समाजेमा कतराईको घणो मोटो होदा ई, एती मोटो होदा अधिकार उज्जोगो छेनी। एलियाजर ओ नान सुतुती मोशा अहरोनने आचो देखतो आयो, उंदेर लार फरतो देखतो आरो जको आदमी। अब कांईको यहोशुवान जतनेती देखतो छे, देवेर धर्मशास्त्र मेर नई चालरो छे। अब एलियाजर यहोशुवान सीखवाड़ी देतो आचो सोच केरो छे। एलियाजर ओर होदान छ जको मोटपणेने मालम करलिदो। देवेन भारी नम्मकमेती बंचो। जेर कारण जाबे एलियाजर मोटो पुजारी बणगो। एलियाजर दी भाई मरगे जेर नाम, एकेर नाम नादाब, उज्जेकेर नाम अबीहू। मिरियम कांईको एलियाजर फूफी। ए लेकेर ग्रंथ 27मो हस्सो, 21मो हारीमा एलियाजर कारण खूबाची वाते लखान छे। पुजारी छ जको एलियाजर मुणागे यहोशुवा हुबरेन र जना ऊज यहोवा देवेर मुणागे ओर कारण विचार करनो। यहोशुवा इस्राएल्युल सारी समाज एलियाजरेर वातेर नई उंदेर सोगली से काम काज करनो, करते रेणो। एलियाजर आचो मोटो पुजारी। लपण हापणो प्रभु छ जको येसु क्रिस्तु प्रभु हापणो सेती मोटो छ जको पुजारी। एती घणो आचो वेन छ जको पुजारी येसु क्रिस्तुज, येसुज हापणो रखवाळो छ जको रक्षक प्रभु। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, हनु रखवाळो रक्षक छ जको येसु क्रिस्तु प्रभुने तमारो देव कन प्रभु कन मान लिदे के? हनु मान लिदे कोनी वतो देव तमेने एक आचो बखत देरो छे। आजेर दाड़ेती येसुन तमारो देव कन, प्रभु कन, रखवाळो रक्षक कन मान लिताणी येसु देवेर भक्तिमा चालू करो। हनु चालेरो तार जीवनेन कतराईको आचो वेन छे। येसुज शाश्वतेमरो जीवणो देवाळो देव वेन छे। येसुर वातेर नई हापण चालरे चां के? येसु देवेर भक्तिमा हापण आचो वदरे चां के? हनु वदरे कोनी वतो आजेर दाड़ेती देवे ढेई एक करार करलो। येसु बापू, तू सासो असली देव कन अतरा दाड़ मन मालम छेनी जूं, ये जगेर वड़ीती बंचरो छूं, मार वड़बुड़ेर चालेमा चालरो छूं। लपण तार सुवांतेर खबर, सासो खबरेन मन मालम किदो छी। तार वाते सामळन आजेर दाड़ेती म सदा तार भक्तिमा चालनो कन, तू देरो जको शाश्वतमेरो स्वर्गलोक पावणो कन आशा करू छूं। तार भक्तिमा चालेने आत्मार ज्ञान मन द कन तम से वेन येसु प्रभुन नोरा करो। प्रेमेरो येसु तमार हर एक पापेन रद्द करन ओर स्वर्गलोकेन हकदार करछे। तमार जीवनेमा शांति समाधान दछे। ये शांति समाधान एक येसु देवेर वड़ीतीज आरोच कन मालम करलेन येसु देवेर भक्तिमा चालू करो। आजेर वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोपत देवेर सिजरिये। आमीन।